आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जाकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम। महाराज सदगुरु सुखराम जी महाराज री असीम मेहर और असीम कृपा री अपन सब राम स्नेही भाई बहनां रे माथे बरस री है। बड़ा भाई साहब, प्रकाश जी भाई साहब, अबार आपाने महाराज सदगुरु सुखराम जी महाराज रो पराक्रम सुणायो और पराक्रम सुणने आपाने सबां ने कांई करणो चाहिए, तो वा शब्द भेद री बात आपां आज करां कि भाई पराक्रम तो महाराज रो है, लेकिन उण पराक्रम ने सुणने समझने आपाने कांई करणो। तो महाराज सदगुरु सुखराम जी महाराज फरमावे के सिमरण सीता अब विलंब नहीं करणा, आव घटे तन छीजे। बड़े दिसावर भगवत भेजा, होय सुखरत सौदा कीजे। महाराज कांई फरमावे के सिमरण सीता अब विलंब नहीं करणा, आव घटे तन छीजे। महाराज आपण माथे इतनी मोटी कृपा करी है कि आपाने भरतखंड में जन्म दे दियो और संतां रा शब्द सुणन वास्ते आपाने सुबह हूँ शाम तक हर टाइम महाराज री सत्संग सुमिरन और ज्ञान चर्चा हर दम चलती रहवे और आपां सुणता रहवां, लेकिन सुणन आपां उण मांयने लागां कि नहीं लागां, वा मोटी बात है। कि सिमरण सीता अब विलंब नहीं करणा, यानी कि आपां ज्ञान सुणां, सत्संग में बैठां और पछे भी आपां भजन रे मांयने ढील करां, तो महाराज कहें कि आव घटे तन छीजे, यानी कि उम्र तो घटे, शरीर क्षीण रेवे। और आपां देखां कि भाई के आज नी काले कर लेवां सुमिरन, हाल तो घणी उम्र पड़ी है, पछे कांई रही, अबार तो इंद्रियां काम करे, आराम हूँ बैठ सकां, एन काले पछे बैठण नी हरदा नी रही, पछे केवां भाई राम राम करो जणे रेवे कोनी। यानी शरीर जित्ते आपाणो साथ देवे, उत्ते आपाने कारज कर लेणो चाहिए। यानी महाराज कांई कियो, करणो सो काळा कैसां कर लीजे रे, आव घट्यां पीछे क्या कीजे। यानी आपाणा जको एक काळा केस है, अबे धोळा रेगा, अबे होचां भाई के बैठां 3-4 घंटा तो बैठणो मुश्किल है। जित्ते आपाणा इंद्रियां काम करे, जित्ते हाथ पग हाजा ताजा है, जित्ते आपाने महाराज कांई कियो, सिमरण सीता अब विलंब नहीं करणा, आव घटे तन छीजे। बड़े दिसावर भगवत भेजा, कोई सुखरत सौदा कीजे। बड़े दिसावर, यानी वो आपण भरतखंड, भरतखंड रे मांयने देखो, जोधपुर रे मांयने जठे रात अन दिन ज्ञान री गंगा बेवे और पछे ही लार रह जावां जणे आपण जेड़ो मूर्ख कोई है ही कोनी। तो महाराज कहे इण ज्ञान री गंगा रे मांयने आपाने कांई करणो है, सुखरत सौदो। सुखरत सौदो कांई है, वा हमजणा री बात है। सौदो हैंग करे, लेकिन सुखरत सौदो कांई है, जको आपण हमेशा काम आवण वाली चीज रहे। अबार और वो शरीर छूटा रे बाद में भी। तो वो सुकृत सोदो है राम राम सुमिरन करनो। तो आपाने जिते हाथ पग हाजा ताजा है और जिते आपणे मांयने चेतना जागृत है, जिते आपणो कार्य कर लेणो है। महाराज आ ईज बात आपाने समझा रिया है कि भरत खंड में नर देह पाई, बड़े दिसावर आया, सतगुरु सा मिल्या सौदागर, बिणज करो मन भाया। महाराज कांई फरमावे कि भरत खंड में नरदेह पाई। देखो, आ ईज नरदेह आपाने भरत खंड रे मांयने मिली, भारत रे मांयने मिली, राजस्थान, और राजस्थान में देख लो जोधपुर में, तो जटे हर टेम एड़ो वातावरण रहे कि आपाने रात अन दिन सुमिरन रो बात भी चले, जटे जावां, बैठां, उठां, हर जटे सुमिरन री बात रहे। अबार ओ ईज आपाने नरदेह तो मिली है, लेकिन अबार कटे ईरान अन इराक अन एड़ी जगह मिलगी रहती तो उठे राम राम कर सकता कांई आपां? एड़ो वातावरण मिलतो, एड़ो खान पान मिलतो? नी मिलतो। उठे अबार अठे आपां चावां ज्यूं बढ़िया, देखो, एकदम शुद्ध आहार, शुद्ध खाणो पीणो, बढ़िया रहन सहन, सब चीजां आपणे पूरो जको वातावरण है नी, वो आपणे पक्ष रे मांयने। इण वातावरण रे मांयने भी अगर आपां अमरलोक री बात और अमरलोक री जावण री रीति समझ अन सुमिरन रे मांयने नी लागां, तो पछे तो आपणे जेड़ो कोई करम ठोक है ज कोनी। महाराज कांई फरमावे कि सतगुरु सा मिल्या सौदागर, बिणज करो मन भाया। के सतगुरु जी महाराज रो अबे आपां ने ज्ञान भी मिल गो और वेड़ा सौदागर भी मिल गया। देखो, आज आपां महाराज रा पराक्रम री बात सुणी, तो एड़ी एड़ी आपां ने हर टाइम देखो, सुबह हूँ शाम तक ज्ञान चर्चा मिलती रहे और सुणता रेवां। पछे भी आपां अगर भजन में नी लागां तो महाराज कांई के बिणज करो मन भाया, बिणज करो मन भाया, यानी मन में भावे जेड़ो आपां ने बढ़िया कांई चीज। अब जैसे आपां व्यापार करां के, जाणे व्यापार केड़ो करां के भाई आपां ने मन में बढ़िया लागे जेड़ो, तो आपां ने कांई बढ़िया लागे कि भाई आपां ने तो अमरलोक जावणो है, आपां ने तो अमरलोक जावणो है, रहणो तो है कोनी अठे। जन्म लियो जाने मरणो पड़सी ने मौतड़ी नंगाड़ा कूटे। रात न दिन मौतड़ी अपण वास्ते नंगाड़ा कूट री है। अगर आपां अबे नी हंभळिया तो पछे हंभळण रो अपण वास्ते कोई टाइम ही कोनी है। तो इतो बढ़िया आपां ने वातावरण मिलियो, सब कुछ है। और एड़ो आपां ने, मैं तो हमजूं भाई कि अपणा मोटा भाग है। भाग तो हेंगा रा रेवे, लेकिन भाग में ही मोटा भाग है कि आपां ने सत्संग भी मिले और संतां रो सानिध्य भी मिले और संतां रा शब्द सुणने वास्ते भी मिले, तो भाग नी भाई, मोटा भाग है। 24 ही घंटा आपां ने देखो, हर टाइम ज्ञान री गंगा, हर टाइम भजन करण रो। देखो, सत्संग स्टार्ट करां नी, जणे पहली कांई करां कि भाई बैठो 1 घंटो राम राम करो। सत्संग स्टार्ट करां जणे पहली 1 घंटो राम राम करो, 2 घंटा राम राम करो। अने अबार आपां कटे जावां के तबला अन ढोलक अन बजावे जद उठे कांई करे कि 1 घंटो नाचो अन नाचतोड़ा ने उठूं कांई हीकन आवां आपां, उठूं कांई हीकन आवां, कांई ज्ञान लेन आवां? अठूं आपां जको भी शब्द सुणां, उने अगर आपां एक भी महाराज री साखी, एक भी साखी ने सुणन समझन दिल रे मांयने उतारां, तो 100 टका नी, 101 टका पक्को भरोसो है कि वो भजन में लाग अने अमरलोक री आय। देखो, महाराज कांई कियो कि भाई दूजो कीं नी तो वो जरूर है कि आपरे अगर ज्ञान महाराज रो लागो और महाराज री ज्ञान रे हिसाब हूँ आप भजन करण ने लागा, तो मिनखा देह तो पक्को है, यानी कि पाछो मिनखा तन तो पक्को है। कीकर है कि वे मिनखा तन, अब जे आपां उण बात ने अगर होचां के नी भाई महाराज कियो मिनखा देह पक्को, मिनखा देह पक्को, अगर उण बात ने होचां आपां, तो मिनखा देह तो आपां ने मिलियोड़ो ही है के। अबे ही वो कर लां तो केड़ी बढ़िया बात है। हाचो फेरो खाई ने पछे के नी भाई, अबे भजन में लागां। तो एक गोतो खाय परो ने पछे केवां नी, अबे भजन में लागां, तो गोतो खावण वास्ते नी, आपां ने गोतो नी खावणो। और बढ़िया अबार आपां ने समय मिल्योड़ो है, इण समय ने ज आपां सदुपयोग कर एन भजन में लाग जावां तो आपणो कारज अबे ही रे जाई। पोर नी पलक रे महीने, पोर नी पलक रे महीने। तो महाराज कांई केवे कि इणी दिसावर सब संत आया, आ मानव देही पाई। सतगुरु हाट रामधन बिणजा, देखो सफल कमाई। महाराज कांई केवे, इणी दिसावर, इण दिसावर रो मतलब ओ जको भरतखंड है नी, भरतखंड रे महीने के सब संत आया। भरतखंड रे महीने जिता भी संत आया नी, वे पहली अपणो कारज कर परोन, वाणो कांई विचार वे कि मारो तो रेवणो ही रेवणो, और मारा साथे इण एनवायरनमेंट रे महीने जको वाण सबां रो कारज रेवणो चाहिए। आ है अपणे भरतखंड रा संतां री महिमा। के इणी दिसावर सब संत आया, आ मानव देही पाई। सतगुरु हाट रामधन बिणजा, देखो सफल कमाई। महाराज कांई फरमावे कि आ मानव देह आपां ने इण जगह मिली, इण जगह कि इण दिसावर सब संत आया, जिण महीने संत आया और आपरो कारज करने गया ने आपां ने वो ज्ञान छोड़न गया आपणे लारे, उण जगह रे महीने आपां ने जन्म मिल्यो है। अब इणूं मोटा कांई भाग चाहिजे कि आ मानव देह पाई कि उण जगह आपां ने आ मनुष्य तन मिल्यो है। और सतगुरु हाट रामधन बिणजा, देखो सफल कमाई। के इणी ज राम नाम हूं सतगुरु जी महाराज के भाई के कारज रही, वो कारज रेवण वाळो राम नाम आपणे वास्ते छोड़न गया। और वो आपां इण ज्ञान ग्रंथ रे आधार हूं आपां समझ रिया। महाराज कांई फरमावे के सांसा रतन पराई पूंजी, सिमरण सौदा कीजे। खोटे बिणज राम रिसावे, खोटे नी विछीजे। महाराज कांई फरमावे के सांसा रतन पराई पूंजी, सिमरण सौदा कीजे। देखो, आपणे जिको श्वासा है नी, वे गिणती रा है। 21,600 सांस रोज रा है, तो ए गिणती रा सांसा है। एने खोटा बिणज रे महीने आपां ने खर्च नी करना है। एने फालतू आलतू री बातां, पंचायती, अटी वटी, थारी मारी, उण महीने एने खर्च नी करना है। एण सांसा ने आपां ने जद तक रे सके, राम राम सुमिरण में लगाई ने खर्च करना है आपां ने। किमें खर्च करना है कि राम राम सुमिरण लगाई ने उण महीने आपां ने ए सांसा खर्च करना, ज्यादा हूं ज्यादा। ए सांसा आपां ने दिया तो राम राम सिमरण करण वास्ते, और आपां कांई करां कि आलतू फालतू री पंचायती न, अटीली अटीने, थारी न मारी न, उण महीने सांसा खर्च करां, उण महीने सांसा खर्च नी करना। सांसा खर्च करना, भाई, की नी रेवे के अगर आपणो राम राम नी रहे तो कम हूं कम फालतू री पंचायत नी करने, मुंडा आडे हाथ देन चुपके करने तो बैठा रह सकां। फालतू री पंचायत ही नी करां, फालतू रा सांसा अटी वटी नी लगावां, तो चुप करने तो बैठा रह सकां के चुपके बैठा रह जाओ, पण फालतू री पंचायती करने करमां रो भारो बांध ने आपां लेन जावां, उणो तो बताओ भाई, करमां रो भारो तो कम हूं कम नी बांधी, नवो करमां रो भारो तो नी बांधी। तो जद तक रह सके कि सांसा ने सुमिरण में लगावणा, और सांसा ने सुमिरण में लगावण री पुरुषार्थ नी है तो कम हूं कम मुंडो बंद कर चुप रहन बैठणो चाहिए। फालतू री पंचायती करां के उण पीछे मुंडा ने बंद करने बैठणो, तो कम हूं कम नवा करम तो माथे नी बंधे। नी जणे नवा करम भेर बांधन जावां, आगला तो चूकिया ही कोनी, भेर नवा माथे बांधन जावां, तो वो काम आपां ने नी करणो है। के खोटे नी विछीजे, खोटा काम रे महीने जको नीवी 21,600 सांसा री है नी, इने खोटा काम में नी लगावणी है। आपां ने इने सुकृत कमाई ने, सुकृत सांसा ने अच्छी जगह माथे खर्च करना है। आपां ने 100 रुपया कोई भी दे दिया, 100 रुपया आपां ने कोई दे दिया, अबे वाने 100 रुपया ने चावां तो आपां 1 सेकंड में खर्च कर सकां, और चावां तो उणने एक एक रुपया रो यूज कर परो 100 जणा रो भलो कर सकां। एक एक रुपया हूँ 100 जणा रो कार्य कर सकां। एन एक जणा ने देन वो आपां खर्च कर सकां बिना मतलब, वो ली जाए ने कांई करे, कांई नी करे, उणो आपां ने ठा कोनी। और तो सांसा जके आपां ने गिणती रा मिल्योड़ा है, वाने गिणती रा सांसा ने आपां ने कीकर यूज करना, वो महाराज रा पराक्रम रे मांयने अबार आपां सुणियो। तो वां सांसा ने कीकर यूज करना आपां ने, वो जरूरी है। सांसा ने आपां आलतू फालतू, हुनी पंचायती, उण मांयने नी लगावणा। तो महाराज कांई कियो के 6 से सेस 21 सांसा, राम भजन के लेखे। एक रैण दिवस में एतो दिवाळो, जासी जन्म अलेखे। महाराज कांई फरमावे कि 6 से सेस 21 सांसा, 21,600 सांसा रोज रा। किता? 21,600। ए केण वास्ते दिया कि राम भजन के लेखे। आपां गर्भवास में भी कोल करन आया, भूलगा, आपां ने ठा कोनी। संत चेतावे बार बार आपां ने कि भाई, मने जको अबे गर्भ मूं बाहर निकाले तो मैं जाए ने, ए परमात्मा, थने 1 सेकंड ही नी भूलूं। पूरो रात अन दिन थारे नांव रे मांयने रचमच रहूं। और अठे आई ने ज्यों ही जन्म धारण करियो कि ए तो मारे भुआ सा लागे न, ए मारे काकी सा लागे न, ए मारे दादी सा लागे न, ए दादो सा लागे न, उण चक्कर में अळूझगा, उण चक्कर में अळूझगा। है ने? अबे पाछो कियो रे भाई के भुआ सा न, काकी सा न, ए दादी सा न, ए आपणे कांई नाव जी रे, महाराज जण पाछा ए की हिम्मत बंधाई कांई, पहाड़ बैठा रहे तो जणे जमराज आवे जो 1 सेकंड में काढ़, है ना, लेन जातो रहे, उनमें पहाड़ टेंका करता ही रह जा। के नी रहे, किनो की आंधो नी लागे। तो आपां होचां भाई वे हाथे हाले, की हाथे नी हाले। नी तो कोई दादी सा हाले, नी कोई काकी सा हाले, नी दा सा हाले, नी बा सा हाले। तो महाराज हेलो पाड़ अन हाक लगाई ने आपां ने कहे भाई, ए सांसा जका आपां ने किण में लगावणा, के सुमिरन में लगावणा, राम भजन के लेखे। एक रैण दिवस में एतो दिवाळो, कि एक रात और दिन रे मांयने 21,600 सांस जको आपां ने दिया नी, वण मांयने अगर आपां सुमिरन नी करां, तो वे फालतू जा परे जण वो तो असल पूंजी निवी रो दिवाळो रे जाए आपणे माथे। निवी जको मिली है, ब्याज तो कटे रहेगो, निवी रो दिवाळो रे जाए माथे, निवी छीज जाए, मुदल पूंजी छीज जाए। तो मुदल पूंजी नी छीजोवणी, मुदल पूंजी ने कमूं कम आपां ने सुमिरण में लगावणी। के जासी जन्म अलेखे, कि यूं नी कि आपणा ए सांसा अलेखे जा परा, बिना राम राम सुमिरन करिया यूं ही इकियार जा परा। महाराज कांई केवे के सागे दाम धणी का देणा, ईद का लाभ कमाई, टोटो दे तो साह नहीं दीजे, इणमें कहाँ भलाई। महाराज कांई केवे कि भाई आपां किण कनूं पया लेन आयगा उधारा, कोई कनूं हेठ हाउकार कन जाए ने उधारा पया लाए ने आपां के भाई धंधो करां, उधारा पया लेन आयगा जणा भाई हागे पया ली जाए ने साल भर ऊं को लो सा, ए थे पाछा ले लो, वो ब्याज तो मांग ही नी। अबे हागे ही अपण कन देवणे कोनी, वे बिना फालतू कठे ऊंधा पादरा खर्च कर दिया, हागे ही देवणे कोनी, अबे ब्याज कठूं देवणो रियो। तो महाराज कहे भाई के ए और वो हिसाब अपणे सांसा रो है के सागे दाम धणी का देणा र ईद का लाभ कमाई, टोटो दे तो साह नहीं दीजे, इणमें कहाँ भलाई। कि अगर आपां घाटो घाल दां न पाछे जो अपणे जो हेठ जी रहे, साहूकार रहे, उण कन पाछा जावां जण वो राजी रहे? वो राजी नी रहे, वो नाराज रहे। उण केवां के सेठ साहब, अबके तो घाटो पड़गो, ऊंधो पादरो काम रेगो, एक बार फेर मदद करो। मान लो फेर कर भी देई, फेर कर भी देई, अन पछे ही आपां वाने लेखे नी लगावां तो पछे दूजी बार नेड़ा आण देई आपणे ने? इण वास्ते आपां होचां भाई के मिनखां तन पाछो मिल जाए, पछे आपां राम राम कर लेवां, ए सांसा तो जावे ज्यूं जावण दो, पाछो आपाणे मिनखां तन मिली जण पाछा आईने भजन कर लेवां। अपनो ही खोटो है। इन भरोसे मत रीजो, इने भरोसे मत रीजो कि भाई पाछो मिनखां तन मिली, इन उनवा, अबार आपणो की रह ही कोनी, इनके मिनखां तन मिल जाए। अबार थोड़ो घणो की करां तो मिनखां तन री आशा करां के। भजन ही नी करां, पाछो के नी, मने तो पाछो महाराज री शरण में आयगा, बस अबे तो मारो कारज रह जाए, रेवणाळो कोनी है। देखो, शरण में आयगा अन मारो कारज रह जाए। इन बात ने आपां ने विचार करणा री बात है। शरण में आयगा मतलब आपां शरण में आयोड़ा, महाराज केवे ज्यूं करणो पड़ी, जण शरणो है। महाराज केवे ज्यूं आपां ने करणो पड़ी। महाराज केवे भाई के सांसा ने लेखे लगावणा, एन आपां है जको आलतू फालतू पंचायती करां, बढ़िया यूं ही थारी मारी करां, आटी वाटी पंचायती करां, जण पछे वे सांसा तो यूं ही जाप रही। अन के नी सा, म्हां तो महाराज री शरण में, पण महाराज री शरण में की करो भाई? महाराज तो कियो भजन करजो, थे जो फालतू री पंचायती करो, जण महाराज री शरण में कठे रिया? महाराज री शरण री बात कोनी रिया तो। महाराज री शरण री बात है, महाराज कहे ज्यूं आपां ने करणो, जणे महाराज रा शरण री बात है। तो महाराज रा शरण में रेवणो, आपां ने भजन करणो पड़ी। जणे महाराज राजी रही, जणे होरो कीकर राजी रही भाई, उन्हें ब्याज टेमो टेम देवां ली जाए ने, मुदल पूंजी मुई की पाछा देवां, जणे होरो राजी रही, जणे महाराज राजी रही, के भाई नी, सांसा ने वास्तव में वो यूज करिया। एक सांस रे महीने आपां ने 70 करोड़ नाव आवनी विधि बताई। अबे आपां ने सांसा तो 21,600 दियोड़ा है, है ने, एक सांस में 70 करोड़ नाव आवनी बात बताई। जाणे अगर धन कमाउण ने ढूके के रात अन दिन भूत कमावे ज्यूं, के भूत नावे, भूत दौड़े ज्यूं दौड़े पछे जण ढिगलो लागे कि नी लागे धन रो। ज्यूं सांसा ने आपां बराबर यूज करे जणे आपां ने है जेको नाम रो ढिगलो लागी के जणे करम तो रह जाए छोटा के नाव रो ढिगलो लाग जाए मोटो, नाव रो ढिगलो लाग जाए मोटो। जणे छोटकिया करम पछे नाव आगे कठे है जी। 1 सेकंड ही नी लागे। अबे जैसे सुमिरन करां के, जाणे अपणा कर्मा ने काटण वास्ते ओ सुमिरन है। ढिगलो रे कचरा रो, कचरा रो एक ढिगलो, अपण महीने विकार घणा भरियोड़ा है। विकार कदी निकली के अपण राम राम सुमिरन करां, जणे अपणो काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, जितना भी अपणे विकार है, वे शांत रही, जदी अपण सुमिरन करां। जणे अपण सुमिरन नी करां, एन केवां नी सा, जण थोड़ो की के ना, मने कह दियो के वाह, वाह, ठाकर साहब वाली बात रह जा। ठाकर साहब हा जको एक बार कहीं नदी बहती, नदी बहती जको वे हिनान करने वास्ते ठाकर साहब नदी में उतर गया, पग फिसलियो अन बेहूं डूबगा, नदी रो डोटो आयो जको। अबे ठाकर साहब है नदी रे महीने यूं पग फिसलियो अन के बेहूं ढूका, एन के पाड़े कोई भाई साहब वो जो कियो रे बापड़ो बह रे ने बारे काढो, बापड़ो बह रे ने बारे काढो। के वो, वे तो ठाकर साहब हा के, अहंकार होवा ने। खैर, मने तू यूं कीकर कह दियो के बापड़ो? के रे सा, आप तो बो ज्यूं बिया जाओ बाप जी, आप तो बो ज्यूं बिया जाओ। आप तो बो ज्यूं बिया जाओ के। तो आपां ने मतलब कहीं है के संत जको बात कहे नी, उन बात ने आपां मानां कोनी, अने अहंकार राखां आपां हाचो। तो वो अहंकार कदी गळी? आपां सुमिरण करां जणे अहंकार गळी। सुमिरण करिया बिना अहंकार गळे कोनी। इन वास्ते ये सब जितना भी अपणे काम है, क्रोध है, लोभ में, जको भी ए कीकर छूटी, एनो अपणो पालो कीकर रही के भाई आपां राम राम करां जणे, राम राम ही नी करां। एन के बस देखो तो मार जेड़ो तो कोई है ही कोनी, बढ़िया ऊजला गाबा पहर लिया, बस मार जेड़ो तो कोई है ही कोनी। इन महीने देख भरम में मती रीजो, महीने कहीं है वो देखना जरूरी है भाई। राम राम किता करिया आपां, खाली यूं ही बढ़िया चोखा गाबा पहर लिया, बढ़िया यूं दो चार जणा री टीम बनाई ली, दो चार जणा इन पाड़े, दो चार जणा इन पाड़े, पछे बीचे यूं हाचा फूलीजोड़ा हालां, ओ मार जेड़ो तो कोई है ही कोनी। अरे भाई, है कहीं थाण कने, है कहीं थाण कने, वा चीज है कहीं, मैं थाने अमरलोक ली जाऊं तो थाण कने की है, थे की करियो कि नी करियो, वा चीज तो है कोनी, खाली फूलीजणो कहीं रेवे। फूलीजणो वो सब कदी मिटे? भजन करां जणे। अगर जिते आपां भजन नी करां नी, जिते वो फूलीजणो ही मिटे कोनी अपणो। एकदम नरमाई, नरमाई कदी आवे? भजन करियो, भजन करियो नरमाई आए, बाकी तो खाली बस फूलीजणो रहे अपणे। तो भजन करणो पड़ी। महाराज कांई कियो के खोटो खरो बिणज नहीं समझ्यो, हाण लाभ नहीं जाण्यो, पड़्यो देवाळो कहा जाय दाखे, यूं बिणज ठगायो बाण्यो। महाराज कांई फरमावे के खोटो खरो बिणज नहीं समझे। वोपार करां के जणे आपां अगर इण मांयने नफो है, नुकसान है, वा बात आपां नी हमजन यूं ही वोपार करिया जावां, बे जिते अपण कन जेब में जोरावर है जिते करिया जावां, करिया जावां। एन पछे साल भर हिसाब, पछे कलम न दवात न लेन बैठा, पानो न पेन, अन क्या रे, 100 रुपया लाया न अबे तो 20 बचिया है। 80 तो देवाळा में गी परा, 80 तो देवाळा में गी परा, अबे कांई करणो? जण महाराज के खोटो खरो बिणज नहीं समझ्यो, हाण लाभ नहीं जाण्यो। हानि और लाभ हमज्यो कोनी। अपन कने 21,600 सांस दिया, अबार तो जोरावर है, पण शरीर मांयने पाण है जिते तो आपां कांई करां के बस म्हार जेड़ो कोई है ही कोनी दुनिया में। एन पाण खत्म रे नी, गेडी हाथ में लेवां नी, उण टेम रा ठा पड़ी कर हाजा ताजा जिते राम राम करियो कोनी, अबे रे कोनी। अबे तो नाव किनारे आयगी, के तो खाली कर दो न के भर लो भाई। अबे आ नाव किनारे आयगी, नाव किनारे आयोड़ी है अबे। देखो, आपां हमजां भाई के अबे हाल तो मैं 50 बर रो रेगो न, 60 बर रो रेगो न, 70 बर रो रेगो न, 80 बर रो रेगो न, हाल तो 20 बर बाकी है, भरोसे मत रीजो। एक सेकंड री ठा कोनी पड़े। किनारे नाव आयोड़ी है, जोर झटको लागो, माल में बड़ियो नी बड़ियो, पाछी हालगी तो कीं कोनी रे, डूबगी तो कीं आंधो नी लागे। इण वास्ते जिते अपणे मांयने चेतनता है, जागृति है, और जिते आपणो रे सके, वे तो सुमिरन टाइम माथे कर लेणो चाहिए। एन सांसां रो सदुपयोग कर लेणो चाहिए। खोटो खरो बिणज नहीं समझ्यो, हाण लाभ नहीं जाण्यो, पड़्यो देवाळो कहा जाय दाखे, क्या बिणज ठगायो बाण्यो। 12 महीनों हिसाब लगावे के जणे पछे ठा पड़े के भाई अबे इतो घाटो गी परो, इता पया बचिया है। तो जिण टेम रा आपणी सांसां खत्म रेन ढूक जाए ने जमराज ही आए ने लीजो ने लेखो मांगी नी, उण टेम रा ठा पड़ी करा मन, उण टेम रा संगत में गया जण कहता के जको भजन करता, भजन करणो चाहिए तो, लेकिन आपां उण टेम रा बात मानी कोनी। एन अबे ओ भाई आयगो लीजो ना, अबे कांई अपण कन कोई चारो कोनी। तो वो काल गळा रे मांयने रस्सी ठेड़िया ठेड़िया लेन जाला, भले घर हैंग देखता रह जाला चारूं मेर। और भजन करिया जके जीव, जको जीव भजन करिया है, परमात्मा रे नाम री कमाई करी है, वाने संत लेवण आवे और बढ़िया आराम और ठाट बाट उण में देख जो वाने बैकुंठी लेन जाके, जणे कितना ठाट बाट, मस्ती उण गावता न, बजावता न, नाचता न, कूदता न, लेन जा हर्ष अपार, हैं? तो वाने संत ली जावण आवे, पछे वो विमान लेन, विमान रे मांयने अधर अधर बैठा ली जावे। एन एक गळा रे मांयने गाल परो रस्सो न खींचिया ठोके ठोके बेर आए पाछो मिनख तन मांगे। बेजीवन कीं करियो कोनी के। तो वेड़ी बात आपणे नी करणी है। आपणे कांई के बढ़िया संत आवे ली जावण ने, बढ़िया बधावणा करे और पछे देखो उण ठाट बाट उण लेन जावे और वेड़ी वेड़ी कमाई करणी है आपणे। आज देखो, आपां रुपया व्यापार रे मांयने 100 रुपया लेन आया न, साल भर पछे 200 करे, जणे बोरो ही राजी रहे, घरां ही राजी रही। 100 रुपया लेन आया न 200 करे, बोरो ही राजी रहे, घरां ही राजी रही। है ना, 100 रा 80 खर्च कर दिया, 20 घर लेन जावां, जणे घरां ही ठोकी, है ना, बोरो ही नेड़ो नी रमदे। दोनों बातां है। तो आपां ने कमाई केड़ी करनी है, सोच समझ ने सांसां ने उपयोग करना है। सांसां ने सोच समझ ने उपयोग में करना है, लेवणा है। के गिणिया सांस घटे दिन बीता, भी सांसों की बारी। 76 लाख 77 करोड़ां, तोई भजन बिना भिखारी। देखो महाराज कांई केवे के आपां ने जको सांसां देन भेज्या नी, पूरो लेखो जोखो करन भेज्या, यूं ज कोनी, पूरो हैंग हिसाब किताब हूँ भेज्या है। कांई भेज्या के आपां ने जको 100 वर्षां रो जको लेखो है नी, उण मांयने आपां ने किता श्वास है के महाराज कांई कियो के गिणिया सांस घटे दिन बीता, भी सांसों की बारी। 76 लाख 77 करोड़ां, तोई भजन बिना भिखारी। 120 साल री एक्चुअल में कलयुग री उम्र है। कितनी? कळजुग रे मांयने 120 साल री उम्र। लेकिन आपां वां सांसां ने गलत यूज करता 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 100 न 80 न 60 न अबार रे मांयने म्हां कठे भी बैठा देखो, एक मतलब विचार करने री बात है, विचार करजो इण बात माथे। कठे बैठा के जणे लारली जको पीढ़ी है नी, बा कांई केवे, के अबे तो उम्र कम रहेगी, 60 साल बड़ी मुश्किल रो है, 60 साल, 70 साल बड़ी मुश्किल रो है। जबकि महाराज तो 120 साल री उम्र लिखन गया, कळजुग री 120 साल री उम्र है। एन लाल अबार कोई कने बैठो आप भले, कोई कने बैठा, आपां के जनरल, आपां कहे कि मुंडा हूँ जको वचन निकले के वो खरो रहे, वो कीकर रहे खरो? अच्छा, हर आदमी आई केवे 60 साल, 70 साल, 60 साल, 70 साल, 60 साल, 70 साल। बैठो जठे, पांच 10 आदमी बैठा रहे, उम्र ही जठे तो बात रहे के अब कहीं 60 साल, 70 साल रह गई, अब तो वा इतनी रह गई कि 60 साल, 70 साल रह गई। हर आदमी री बायक, 32 दांतां री जो बायक है नी, वो आई ज निकले। वो मैं कई जगह सुण लियो। तो राम जी आपणी बायकां होण पर 60 साल, 70 साल कर दिया, अब आवे कि नी, यूं नी मरत कठी बचेड़ खाइन मर जान, कोई बीमार रेन मर जान, कोई कीकर ई मर जान, वा 60-70 साल री उम्र कर दी। सबां री वचन ही वही निकले। राम जी कांई करे? राम जी तो 120 साल उम्र आपणे घालन भेजिया। आपां उणने मतलब भले कोई कने बैठन देखो, भले कठे ही, मैं घणो इण माथे विचार करियो तो बात याद आयगी, बात कहवी को, लेकिन बात आ खरी है। 120 साल इण साखी रे मांय महाराज कांई कियो, गिणिया सांस घटे दिन बीता, बीसां सौ की बारी। 120 साल री इण वारां रे मांयने उम्र लिखी है, 120 साल री। और सांस कितना दिया कि 77 करोड़ न 76 लाख। 77 करोड़ न 76 लाख, 76 लाख, 77 करोड़, तो ही भजन बिना भिखारी के। इतना सांसां दे दिया आपां ने, कितना? 77 करोड़ न 76 लाख सांसां दे दिया, तो ही कहे भिखारी। इतनी पूंजी देने भेजिया राम जी, तो ही वो कहे म्हारे कने तो सांस कम पड़ेगा, मने तो मरणी भेळा कोनी, मने तो मरणी भेळा कोनी। अरे मरणी भेळा कीकर कोनी? मरण वास्ते कोई उठे गाडा जोतणा पड़ी कांई? मरणी भेळा रो अपनार वास्ते आपां इण सांसां ने फिजूल मत गमाओ। सांसां ने भजन रे मांयने लगावणा। अबे खाली केवणा रे न हुणणा री बात में घणो फर्क है। महाराज तो आपां ने एक एक शब्द चेताय चेताय ने ठोक बजाय ने किया है। आपां खाली हुणां, इण कान हूँ हुण्यो न इण कान में काढ़ न सत्संग पूरी री न गाबा झाटक न घरे जाय न है जेड़ा रा जेड़ा। गांव गया बारे वार, करम फूटा तेरे वार। हाँ, जेड़ा उणूं बता लेन जावां। बे कोई गेला मिली जिणूं हुनी पंचायती करां न, एक करम बतो बांधन जावां, एक करम बतो बांधन जावां। तो भले एड़ो नी रहे नी कि भाई के नी रहे कि भाई माणस नी रेवे, तो घरे ही बैठन राम राम करो। फालतू री पंचायती पीछे तो अपणे घरे बैठने ही राम राम करो, उमें ही फायदो है। सांसा तो फालतू रा नी जाई, हालतू फालतू री बातां तो नी रही, बिना नवा करम तो माथे नी बंधी। भाई नवा करम तो कम से कम है जको तो बळंदो वे तो की कोनी, पण नवा तो माथे नी पड़ी, नी जण नवा माथे बंधे। अबे आपां कोई फालतू हालतू री पंचायती करां, नवा करम, नवो भारो माथा बात बांध लेन जावां, तो वा चीज नी रहणी। आपणे जित्ता करम आपां देखो संचित करम हा के उण मांयनूं आपां प्रारब्ध साथे लेन आया हां। कि भाई ए आपां ने भुगतना है, ए आपां ने भुगतना है। वाण मांयने भी आपां राम राम सुमिरन करां नी, राम राम सुमिरन करांला जणे वे भी शीतल रे जाला, वे भी शीतल रे जाला। नी जणे वे ही भुगतना है। एन बेर नवा बांधा जाओ, माथे गांठड़ो बांध बेर हालनो है। एक बार कांई रियो के एक वो कांई नाम जी रे घोड़ा रे माथे एक जणो बैठो, घोड़ा रे माथे बैठो, घोड़ा रे माथे बैठो और माथा रे माथे वो चारा रो भारो लियोड़ो, माथा रे माथे चारा रो भारो लियोड़ो यूं घोड़ा रे माथे बैठ न माथा के घोड़ा ने बोझ नी लागी के। अब देखो केड़ी के घोड़ा ने बोझ नी लागी, मारे माथा माथे रखियोड़ो है के मने बोझ लागी है। बैठो किण माथे के घोड़ा रे माथे। घोड़ा रे माथे बैठ न माथे चारा रो भारो लेन बैठो के घोड़ा ने बोझ नी लागी। बोझ आपाणो आपां ने ज हो। है इण भरोसे मत रीजो के भाई पुराणा करम है जको आपां ने भुगतां। जको संचित कर्म आपां उण मांयनूं प्रारब्ध लेन आया नी, वेने आपां अगर भजन नी करां तो पूरा भुगतना है। नवा खीरे मान बांधिया जको फेर वे बता भुगतना है। नी जणे भजन करिया तो वे जको प्रारब्ध लेन आया नी, वे तो रे जाए शीतल एन नवा लागेला कोनी। एन पुराना जको आपणे पोता में पड़िया नी संचित कर्म, वे भजन करे जणे मते ही गळ जाए, मते ही गळ जाए। जणे आपणो इण भोम में ही कारज रे जाए। एन पछे आपां होचां के नी भाई, मारे तो इण भोम में नी, राम जी, मैं तो महाराज री शरणा में हूँ। अब के आगला पाछो मने मिनखा तन मिली जणे मैं चोखा भजन करूँ, पछे मारो कारज करूँ। इण होच में रेगा तो लार रे जावां। तो महाराज, समय आप तो महाराज कांई कियो के खातो धर्म राय को सौंप्यो, हिसाब हुआ पिस्तासी, मोल मांय मिनखां दे हारी, ब्याज मांय दुख पासी। महाराज कांई आपणे मतलब यूं अच्छो कोई ने ठोक बजाए ने कीकर हमजावे, ज्यूं हमजाए रिया है। आपां हमजां नी हमजां, आपणी मर्जी री बात है। बाकी महाराज तो एक एक साखी में ठोक बजाए ने हमजाए रिया। महाराज केवे के खातो धर्मराज को सौंप्यो, हिसाब हुआ पिस्तासी, मोल मांय मिनखां दे हारी, ब्याज मांय दुख पासी। के देखो, अबे जिण टेम रा ओ शरीर छोड़न ओ बही मांयनूं जाए नी, उण टेम री बात है। जित्ते अठे बैठा, जित्ते तो आपण जोरावरी, आपण देखां, आपण जेड़ो कोई है ही कोनी, आपण जेड़ो कोई है ही कोनी। उठे जिण टेम रा धर्मराज जी रे अठे जूता रो जोर, जूता री जिण टेम रा पांच हाल ही, उण टेम रा वो याद अणायना के हाँ, उठे होते करियो नी, उठे होते करियो नी। जण ठा पड़ी के खातो धर्मराज को सौंप्यो, हिसाब हुआ पिस्तासी। उण टेम रा पश्चाताप करनो पड़ी के सत्संग में गया हा, एन उठे मैं हुणी के भाई भजन करनो चाहिए, जिणूं कर्म कट जावे, लेकिन मां भजन करिया कोनी, एन मां बेर माथे भारो बांधन लेन आयगा, बेर माथा माथे भारो बांधन लेन आयगा के मूल मांय मिनखां दे हारी, ब्याज मांय दुख पासी। जको मूलधन लेन आया नी 77 करोड़ 76 लाख सांसा, वे तो आपां फिजूल में हारगा और ब्याज रे मांयने और थारी मारी करने बेर भारो बांधन ले लियो। दोजख दुख जन्म की मारा रे, जन्म मरण दुख भारी, लख 84 वार न पारा, भुगतेगो जुग चारी। देखो, एक साखी और लूं, पछे मैं समय भी रह गयो है, एक साखी और ले लूं। महाराज कांई फरमावे के दोजख दुख जम की मारा, जन्म मरण दुख भारी, लख 84 वार न पारा, भुगतेगो जुग चारी। अगर इण मांयने आपां चूकगा, मिनखा तन मिलियो, इण मांयने अगर वो कहे कि अणी चूकी न बीसा हो, इणमें अगर चूकगा तो पाछी वार वो फेरो पड़ जाला कि लख 84 वार न पारा, भुगतेगो जुग चारी, चार जुग, चार जुगां रो फेरो। जिण मांयने महाराज कांई कियो के 43,20,000 साल रो तो गोतो, एने जूण किती 84 लाख उण मांयने। नेर नेरा कणी कीड़ा न कणी मकोड़ा न लटा न बा, कांई कांई केवे, ना भी नी आवे। इतना 84 लाख तरह जीव जिनावर बणनो पड़ेला। इण बात है, अबे ज हमजन हावचेत रहन, अगर आपां भजन में लागां तो कम कम उणूं तो लाभ छूट जा। तो महाराज कांई फरमावे के चार जुगां बिच एको वारा, अवसर नर तन पावे, सतगुरु मिल्या बिना जीव सूना, फिर 84 में आवे। अगर देखो, अबे भी आपां नी हावचेत रिया तो महाराज कहे के पाछो 84 में आवणो पड़ेला, पाछो 84 में आवणो पड़ेला। तो समय रह गयो है, समय ने देखन आपणे, क्योंकि और भी संत है बोली, तो आदि सतगुरु, सर्व आत्माओं के सतगुरु, सर्व सृष्टि के सतगुरु, सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो। धन्य हुओ। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम, राम राम सा, बारंबार प्रणाम सा, राम राम सा।